समाज जसो बाबा साहेब आंबेडकर ता दीक्षा भूमि मंता नागपुर, अदान लेका आदिवासी संस्कृति ता हर दीक्षा भूमि मंता करजालगढ़। ते करजालगढ़ ता जो संदेश वांता, वो संदेश ता पालन आता पाहिजे। इदेन साठी मावोर दादा हीरो सिंह जी मड़काम, नई दिल्ली, अदामे वासुदेव साहब टेकाम प्रदेश अध्यक्ष गोंडवाना नागपुर, एरा आदेश मंता कि समाज उंदी ठिकाण ते वाता पाहिजे अनि समाज तुन इद मार्गदर्शन आता पाहिजे। अदेन साठी मावोर भूमकाल जी गेंदलाल जी वरचो भूमकाल देवस्थान ताल ते येना इताड़े चरण ते सब समाज वासुना मावा जो गुप्त आंता एक समाज ता जो मावा पेन पुरुड़ता तीन गुप्त आता नाय पाहिजे। लोन लोते मावा पेन लोन मंता, जसा दसरा मंता, चैत मंता, नवो मंता, ते माक बेगा तरी भूले मातोरा। पहिला दिगा इंदी या बेगा बीन पेन पुरुड़ता किंवा बोने बोने मरमी मंडा ते फुल पेन ने पेनकु आंता, बोने बोने नाड़े बुद्धि पेनकु आसी आंता। इदम बेगा तरी इद मावा दिशाहीन आता, इद दिशाहीन आता नाय पाहिजे। अदेन साठी गोनाडी सर्कल, इस्तारी सर्कल, फुटाना सर्कल अनि तेना उपशाखा भरेगाव, तेना माध्यम ते नेंड इद तालुका लेवल ताल इद कार्यक्रम इद ठिकाण ते आयोजन आता। तीत कार्यक्रम तो आठ तालुका वांता अनि आठ तालुकानोर अध्यक्ष आंदुर मी सामने वड़कतो। अनि नावो दाई देखेने बाजूताल वड़कांतोर, बाकी जो वेहांतोर, मती नना बेगा बेगा तरी तालुका सचिव ता नाता ते वरियांतो ना। अनि नाकुन अध्यक्ष महोदय किंवा कमेटी ता माध्यम ते बोबेवी नियम किंवा नियमावली लागीमा, इदेकिने लागीमा, जब तक समाज उंदी आयो, समाज एक आयो, तोपर्यंत नियमावलीतुन थोड़ोसा वाचन केमा, ईद नाकुन निताल मंता। ते नना फरो फरो वड़कसी आंतो ना, नाराज आयकिट, महिलागण नाराज आयकिट, महिला निकट आय बाते नो वड़कांतो। कुकु म्हणजे बा अंता। बोबो लागीच मंदन ओगिन बिल्कुल चिंतन वाया। कुकु, कुकु ता अर्थ बा अंता। मराठी अंते हिंदू कोड ते अनि गोंड समाज ते। पहले चूड़ी, है ना, ए टिपुन नाव येतो ना। हाँ, फगलू भाऊ कल्लो सामाजिक मावोर समाज तोर कर्ता धर्ता मालक हन नावोर भाई किंतो ना सर्वे हंदाड़ अनि वासमंड मंदान कोट वेहोर वांतोर सर्वे किंतो नोर कभी वेहोर इचोरे पूछे मानतोर का तुझा आडनाव का आहे भाई? मडावी इत्ती। तीत मराठीयन कोड ते मोड़े मानता। नाराज आय माटी शब्द वापरे कितो ना तू। उंदी ना मावा सामने तो भविष्यासाठी, मावा चौवा पुकासाठी, माकुन विचार कियाना मंता। माकुन कि माक विचार कीता पाहिजे। नेंड मावोर ईद कार्यक्रम तोर अध्यक्ष नारायण बाबा ताराम आणि ओना घराणा निस्तो सेवा ते यत्ता। पूरो वेहिला अंता तो बहुत काही लकवरी खोलवरी मंता। इगा उंदी, इगा इके एंदिन चिचगड़ ते ओतु, इगा कचरा कीसी मत्ता। वल्ले जो नेंड बलात्कार, बलात्कार, खून, मर्डर, इव बद वजह ते आंता, अदे इताड़े आंता, इद कपड़ा, वस्त्र तो वजह ते आंता। तेन झाकन म्हणजे बहुत इता नावा रणपेकी मंता, नना मिया या वृद्धुन वड़कोन। मती तान बचून इरांसाठी आपुन इगा काहीतरी कायमावाली म्हणजे। इदे जो बरोबर वर्ताल वातोर ओन नना मंजदिका केई का, मावोर सल्लागार आंदूर न मार्गदर्शक आंदूर जिल्हा तोर टी एम सलामे सर, आपण मंजदिगा वासुना विराजमान आयकिट आणि मावोर भूमकाल नना विनंती किंतोना कि कमका लागिचुना सलामे सर, टी एन सलामे सर, देवरी जिल्हा सल्लागार समिती तोर मावोर सल्लागार ते कृपया स्टेजगा वासुना विराजमान आयनो ना भूमकाल नना विनंती किंतोना कि इता नाराज आय माटी शब्द तो निमा चिंतन किंते ना। लोटी खाजून ना पुस्तक इले मदार तर पुस्तक तची का। मती मीकुन लोताई काम मारो ते बेगदल वाचे के के। नना वाचे किंतो ना दिनो दिन, नना म्हणतो ना। आणि पूर्ण नाश्ताता व्यवस्था किताल म्हणता, जसं इथे शांत उदित तरी आता मी उदाट, अनि अध्यक्ष महोदय मा बाबाजी मंतोर, अनि बाई वडे वाता, अनि मा उंदी हेलाड़ीगा वड़काना मंता, जास्तो इले, नाश्तातुन कमीत कमी अर्धा घंटा मंता, मग इके नाश्ता चालू की लागा। तेन आ वेहाना जो इगा अध्यक्ष जो वड़कंदुर इदेक, मावर जिल्हा अध्यक्ष, येना पोरो करचाल गड़दीगा इतर समस्या वात, ये धोती पोंडो रासी। अनि ये निश्चित दिगा पोइतो। ओच्चोई बेरा येन फुल पैंट रे लाख 10 के मंच दिगातो। धोती बंदी मंता, येन चप्पल बंदी मंता, येन दिगाई रोके कीनुर करचालगड़। चप्पल ही मुद्दा वोइले हो रहा है। अनि इदम ना कुकुम वाले दिस्तुम तो अवेन ओगाई रोके कीनुर। येतीच पूजा करवाई ना येतुनच वापस हो। इद नियमावली ओका येन कलोजी, अरे मावर हिरकोजी, निमाट बासमत। नरेंद्र जी मडावी, पंचायत समिति सदस्य, देवरी, निमाड़ बेगाई भी मनकीट, कृपया मंच दिगा वायना कृपा की। समाजतोर मावर कर्ता धर्ता नरेंद्र जी मडावी, पंचायत समिति सदस्य, देवरी, निमाटी इस्तेतिगा। इद नना गलत वड़कोन मियाई छवांदा, नना मिया विषय ते गलत वड़कोन कभी, मती इदाना बेगातरी प्रश्नावली वांता, ते यू बेगातरी थोड़सा अटके मानतोर माने। अनि तेना आधी नना मरमी आयवाना पहिले नना उंदी मीटिंग दिगा हत्तान। ओ माजीला मीटिंग मत्ता, ते कोटरा। अनि पहिले मीटिंग ही अनु बाबाजीन मालूम मंता, सबतुन मालूम मंता, कटेंगा, मरके कस्सा, अनि कोटरा, बागरे कस्सा। तो अदगंते इचोर बंदी मत्ता, भयंकर बंदी मत्ता, बाकी लोगों को मालूम मंता ना, अदेना इतिहास वाले मंता नहीं का। बहुत बंदी मत्ता। म्हणजे पहिले वाजा जो नेकिंदुर नगरसी वाजाना ओरा पोरो फाइन मंड्या, के निमाड़ समाज दिगाय नेकियाट, समाजता व्यतिरिक्त नेकी मा। ते भालूकोनाता वंडे वाजा बंद आत अनि मुरदुलीता वंडे वाजा बंद आत। ते इदक मावर समाज दिगा वंडे बेगा बेगा तर नेकिया अंतोर, न समाज दिगा जास्त पैसा येता अंतोर। ते इद वंडे नियमावली माकुन बेगा तरी बंधन की लागा। कारण की समाज मावा एकदम गरीब मंता, गरीब एकदम भोला भाला मंता बाबा। ते अचो पैसा आय परो मरमी साठी, मरमी साठी अचो जमे की परो मावर लोकुन, ते बेगा बेगा तरी मावा फरक ही आंता। अनि समाज दिगा, समाज कार्यक्रम मत सुतुक, सुतुक इंतोर हन, बारसाइन मत। अद शब्दतुन तनसिम। सुतुक, मोडीतादुन जो मोडीता कायदा किंतुर, इदाना यू शब्दनु तोड़ता। वांगा भात इन मत। हैना मंगड़ी कीसो तो हैना मंगड़ी, हर डांडगों कियाना मंदार तो हर डांडगों। इदान ना लिखे कीला लाग्या, मावर वर्चोदी गोंडी ते टंडांतोर देख। जर समझे मायात ते वर्चोदीन माहिती येतात, और गोंडी ते पत्रिका टंडसे अंतोर टूट। ते भी बेगा तरी फरक तिंतोर आडमान, यू शब्दनु थोड़सा बंदी किम नावर भाई लीटा, अनि आपुना खरसाड़, खरसाड़ इंतोर, बोले देव कारण इंतोर, कंसात पजतान देव कारण किसी अंतोर, खरसाड़। हाँ? ते यू शब्दनु थोड़सा तेन बचे किम। तन पिसियाना मावाई कर्तव्य मंता। ते यू बेगा बेगा तरी नाक इचोर नाक संकट वात, ना पेड़ी जब गरचोर लाग, ते इतना प्रॉब्लम वात नाकुन वेहाना मामा लोकुन की मंता कि कास्ट वैलिडिटी जो बने कीला वाता तो भंडारा, अरे गोंदिया टू गढ़चिरोली, गढ़चिरोली ताल नागपुर आदिवासी विभाग दिगा। बहुत प्रणाली बहुत कठिनता मंता, इदे बहुत बंदी कीतो। इव चुवानिगा चुवान कातान साठी तरी वैलिडिटी इंदु ऑनलाइन दिगा। इव उड़ा बेगा बेगा। पीओबी दिगा उड़े कोणता जो बैल जोड़ी घेवायचा असेल तर वैलिडिटी। बोनी काट वैलिडिटी। त इव सरकार दिगा बेगा तरी बाताना बाताना फालतू तर सोंगाडा मंता। तो अदेन साठी माक संघटित आईत, उंदी आईत, अनि उंदी आसुन तेना विरोध की। विरोध, मा समाज पर जो अन्याय अत्याचार आंता, इद बिल्कुल नको। इदावना। तेन्ना ना इदे मा हेलाड वाता, ना मीकुन मराठी ते वेहार, ते तान नना वेहतान, की नना वातो ना, ते नना मराठी ने थोड़सा वड़की काय, कोईतरी वायो। अनि मावा समाज ते माकुन थोड़सा बंदी मंता। माक बेगा बेगा हंतरो, करचाल गड़ता उंदी बात वेहची आंतनो, उंदी पेड़ी मत्ता गड़चुल किराड़। ओद जेने किरसुना नाक लागांता, ओद पेड़ी मंदार खोदाय मत्ता, ते माको का कोयतोरीने चालू मत्ता, पूर्ण कोयतोरीने। नना वडे कोयतोरीने वड़कसीताना, ओद तेदीत ना माइक पाइक ना बाय इंता, आम्हाले नाय समजला तर आम्ही का करू? आम्हाले नाय समजला तर आम्ही का करू? तो इदाने पूरो पब्लिक उच्ची ना, नीक समझे मायो तो पुस्तक ही पसे ता, पुस्तक ही वाचे की, और माइक दिगा बाना, तीन जो पूरो खबरे मात पूरो जनता। नीक वायो तो कुसाई मंदिला पाहिजे। निमा म्हणजे कोयतोरता छबो आईबी। इदावना शब्द वासी। ते अदेन साठी लोतिगा हुडुकसा तेना बारा तरी किमत्रे बाबाजी और अध्यक्ष मंतो, बाकी फगनू भाऊ वंडे मत्तो। अगा मत्तोर करचा गड्डीराव हरुम भाऊ मडावी मत्तोर। ते इदाम बेगा बेगा तेरी वांता, तो अदेन साठी अब पेदी नना इदे नीता नावा हेलाड की थोड़सा नना इदा इदा मंता, तो मराठी ने थोड़सा चंदाताई कोड़वते गडचिरोली। ते ओर इदेकु कम से कम मार वसंती पुरांता वारी इंतकाला तोदेना तिसरो चौथो दिया महादेवराव शिवणकर येना आगमन आसी वसंता लोतिगा। ते नना ओनसे वड़कतान मंडे का बाबाजी सफा काई किसी ती मती अदो पाकटा दिवाल दुन निमा पलस्तर किसी भी आती, दरवाजा बरोबर लागी की भी आती। अनि इगा दरवाजा जुनो लोता वाता, कवाड़ी सफाई वाता बाबा निकता। नाक मंडे बेगा बेगा तेन दुख लागांता मती नन्ना मंडे 5000, 2000 ही परोन रे बाबा, सैंगे सौ का हजार रुपया ही परांतन। कवाड़ी की वरुण पेकना लोदी ते तेना मंडे चिंता के कि बोन शक्ति नुसार जसा लागांता तो ओरकु दरवाजा खिड़की अनि मावर आमदार महोदय एकदा घोषणा मंडे किसी मती नना ओना भारत तो वड़क परोन रे बाबा। रणबंकर नित्तान मंडे का भासी अनि मा कोयतोर माने आंदी हो, ते उडुकसा किसी दरवाजा दुरवाजा। इदे नना बाबा लोकुन ध्यान साठी अदेन साठी नावर वडीलधार्य जो मंतोर नावर लक्ष्मणजी नरेटी, अदमे नावर भाटोश्री अंतरामजी उइके, येर किदे तुतारी लाटी लाटी हुज्जी वाले तुतार लागे हानूर ना, हुज्जानूर नतुर पसीना का, असके बर आसियार ते आसियार, ते नना उरकु नना विनंती किंते नना ओरा समने नना हंद कावंडे। अनि चिंतातून निमा लोन हजुना तेना चिंता केके, तेना खरोखर कि जो तालुकातोर उपाध्यक्ष अनि उंदी सर्कलतोर अध्यक्ष, येर आपुना चिंता जाहीर कीतोर, ती चिंतातून निमा टितल केके। ते इदे मावा बीच ते, पुढा, इगा समाज उदिता इंजोर अदेन चिंता जाहीर आता, का नावा समाज उदिता, अनि इगदल नना हंतो ना, तेना नावा समाज ताई कोड़वते गडचिरोली। इदे नना भूमिका नका इदे कमका लागी चुना पूजा म्हणजे स्वागत की लागे हांतो ना। ताड़ी नेकी कीट थोड़ा आपुना हेलाड बाई वासोना समाधि गावा अनि समाज समाधि गावा विराजमान। अदे प्रकार ते मावोर मामासिरी आयनोर माननीय तिरुमाल सामाजीराव सलामे गडचिरोली। एक भी मावोर मामासिरी इगा आगमन आतोर नावा समाज इगा उदिता, इगा भी आपण रणपलों केंजकोनी जरूर इगा विराजमान आतोर तोरा ताली नेकी चुन स्वागत किम। अदे प्रकार जी मड़ावी माजी जिल्हा अध्यक्ष गोंदिया ओर भी इगा विराजमान आतोर, तो मा समाज तर्फे सब स्वागत केकी। अदे प्रकार ते नना इगा आमंत्रित किंतोना कि आपुना वाणीताल नेंड समाज वरिष्ठ इगा लयोर पेकोर किंवा नावोर पेकाल ते इगा वायोरे मती एर पेकोर बेगा बेगा तेरी थोड़सा पेकोरा पेकी हिना थोड़सा मानसिकता थोड़ा किंवा ओरा सोच, कई देख मावा से ज्यादा करी तोर ते ओरा विचार दूसरो बदले मानता का भगवान जाने। मती ईद ओरा विचार दुन जितना इतना बुजुर्ग उदितोर इतना, एर बुजुर्ग लाई माध्यम ते ओरा विचार दुन बेगा तेरी माकुन पुंद लागा। वड़की माय लागा, नावोर पेकाना विचार दुन चार दिगाई, हुडुकसा नाकुन वेस्टर मी, मती इदेक तोर हुडुकसा माकुन शिक्षण तोर कमी समझे मानतोर का बा मानतोर ते भगवान जाने भाई, मती हुडू चार दिगा बुजुर्गला सिंग उतका, तेतका, बुजुर्ग लोकुन येर हेका, किंवा व्यवस्था की लागी का, इदामना दिगा हुडुकसा ओर परके रांतोर, ते देना वडी चिंता आपुन देन की लागा, नडू नडू उच्चुना पुरो की लागा, तो देन साठी नना इदे एक मावोर तिरुमाल धनुजी उइके धूर जिल्हा अध्यक्ष भी मंतोर ना छत्तीसगढ़ तक कई भाग तोर प्रांत ते उन जोड़े मातोर धूर बोलते मंतोर। येर नेन आपुन दे, आपुना वाणी ते, मीकुन जो रंड शब्द वेहतोर, मती मात कॉम्पिटिशन ते वाता पाहिजे। ओर धूर गोंडला अनि कोयतोरा। ओरिगा नेंड बचोर पैसा जमा मंता ते नाकुन मालूम मंता। बाकी कुन मालूम इले मंता, मती नाक मालूम मंता। एरावडे डिविजनल मंता। मासुल कस्सा डिविजनल, आलेवाड़ा डिविजनल, इदावना विभाग मंता, ते गडचिरोली जिल्हा ता भागतिकवाड़े विभाग मंता। कारण कि नना इदे दिने दिन समाज नाव फरो सोपे की तरी, ते नना वडे पूरे एकदम उड़सोर मंतो ना, कि समाज तोर कर्ता धर्ता ना, नाकुन अच्छा वरिष्ठ मानवाल मार्गदर्शक इत्तुर का नामदेव सभी के एक जगह बैठा के तेहारे तेज कर सकतास, तेज एक लड़का ऐसे समाज में दिखतास रे, धनुन वडे इत्तोर, नाकुन वडे इत्तोर, वरिष्ठ मानवाल ठाकुर साहेब इत्तो। ठाकुर साहेब ता पहला प्रोग्राम आन आरटीओ छत्तीसगढ़, जो पहला प्रोग्राम आन उना क्रांतिवीर नारायण सिंह उइके बोरगांव बाजार, ओगा मोहन पंद्रे येना मियारी नेंड प्राध्यापक मंता अनि मोहन मुद्याल नेंड मुद्याल आतोर तो ओना गाना नेंड वड़ी नावा कवितिगा गुनगुने मंता। बोनांगे वंजी नना तीनोने, बलमा बानो ते मनोने, इद वाले पाटा आंद ओना मुद्याना। अन जो इद मंगल अष्टक जो चालू मंता मुद्याना कोयतुरीने, ते मुद्यानांगे आंद। ते अवेन निमाट नावदा मंता, बोरे मोबाइल ते सेव कीम, बेगाई सेव कीम, अनि अदु काई पांपलेट टंडसुन तूस्तो ना मंडे ना बाकी ठिकाण ते चालू मंता, अनि भूमकाना काही ते पूजा पाठ आंता। ते इदेक नना जास्त लंबा येतान पेक्षा नाश्ता ता वंडे व्यवस्था आता, ते नना नाश्ता ता व्यवस्था वारकुन वंडे इके। तिगा शक्ति सालेर घागरा, म्हणजे शक्ति पेन, अदु बाताला अंता, इदेन वंडे पुट्टा पाहिजे। इगा सालू बाई इदेक वेहतु, ते मीकुन मालूम पाहिजे, ताना अभ्यास कीम, अनि इव 750, इव बाता आंदु, बचोक पेन बेकेडो ना बचोक पेन बेकेडो, इदेना पुरो गणना आता, एकूण 750 गोत्र दिगा, गोत्र ताला तायु, अनि गोत्र दिगा अदेना 750 ता आकडा बाता, मुसलमान ता वंडे आकडा मंता, अनि एससी ला वंडे आकडा मंता, मारवाड़ी ला आकडा मंता, सप्पा जात ता आकडा मंता। तादाम लेका 750 आकडा ते इदेना अभ्यास कीम उडलाचा 10 रुपया, 100 रुपयानी पुस्तक पुटांता खर्चालगड अंते वाचे केवे, वाचे कीम। तेना ना इदे नेटा इद कार्यक्रम तोर मावोर वरिष्ठ बुजुर्ग अनि मावोर मार्गदर्शक मावोर बाबाजी तिरुमाल नारायणजी ताराम मावा इदु अनि फुटाणा सर्कल ता 98 ता मुन्ने।